ॐ श्री हनुमते नमः। पंचमुख हनुमत कवचम्। श्री गरुड उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वांग सुंदर यत्कृतं देवदेवेन ध्यानं हनुमत् प्रियम्। पंचकत्रं महाभीमं त्रिपञ्चननयुतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदम्। पूर्वतु वानरं वक्त्रं कोटिसूर्यसमं प्रभं दष्ट्राकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणम्। अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम्। अत्युग्रतेजो वपुष्पं भीषणमं भयनाशनम्। पश्चिमं गारुडं वक्त्रं वक्रतुण्डं महाबलम्। सर्वनागप्रशमनं विषभूतादिकृन्तनम्। उत्तरं सौकरं वक्त्रं कृष्णं दीप्तं नभोपमम्। पातालसिंहवेतालज्वररोगादिकृन्तनम्। ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र तारकाख्यं महासुरम्। जघान शरणं तस्यात् सर्वशत्रुहरं परम्। ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिम्। खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतम्। मुष्टिं कौमोदकीं वृक्षं धारयन्तं कमण्डलुम्। भिन्दिपालं ज्ञानमुद्रा दशभिर्मुनिपुङ्गवम्। एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम्। प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभरणभूषितं। दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपमम्। सर्वाश्चर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखम्। पञ्चास्यमच्युतमनेकविचित्रवर्णवक्त्रं शशाङ्कशिखरम्। कपिराजवर्यम् पीताम्बरादिमुकुटैरूपशोभिताङ्गम्। पिङ्गाक्षमाद्यमनिशं मनसा स्मरामि। मर्कटेशं महोत्राहं सर्वशत्रुहरं परम्। शत्रुं संहर मारक्ष श्रीमन्नपदमुद्धर। ॐ हरिमर्कटमर्केत मन्त्रमिदं परिलिख्यति। लिख्यति वामतले यदि नश्यति नश्यति शत्रुकुलम्। यदि मुञ्चति मुञ्चति वामलता। इदं कवचं पठित्वा तु महाकवचं पठेन्नरः। एकवारं जपे स्तोत्रं सर्वशत्रुनिवारणम्। द्विवारं तु पठे नित्यं पुत्रपौत्रप्रवर्धनम्। त्रिवारं च पठे नित्यं सर्वसम्पत्करं शुभम्। चतुर्वारं पठे नित्यं सर्वरोगनिवारणम्। पञ्चवारं पठे नित्यं सर्वलोकवशङ्करम्। षड्वारं च पठे नित्यं सर्वदेववशङ्करम्। सप्तवारं पठे नित्यं सर्वसौभाग्यदायकम्। अष्टवारं पठे नित्यम् इष्टकामार्थसिद्धिदम्। नववारं पठे नित्यं राजभोगमवाप्नुयात्। दशवारं पठे नित्यं त्रैलोक्यज्ञानदर्शनम्। रुद्रावधित्तिं पठे नित्यं सर्वसिद्धिर्भवेद्ध्रुवम्। कवचस्मरणेनैव महाबलमवाप्नुयात्। सुदर्शन संहितायां श्रीरामचन्द्र सीता प्रोक्तं श्रीपञ्चमुखा हनुमत् कवचम्। श्रीपञ्चमुखी हनुमान्।
तप च समाप्तम्। ॐ श्री हनुमते नमः।